अहम ख़बर खवां खे आगाह कयूं पिया। इस्लामाबाद में मकानी चूंडूं कानून मौजिब थींदियूं, इहो चवणु आहे वफ़ाक़ी घरू वज़ीर राणा सनाउल्लाह जो। चवे थो त इमरान ख़ान खे इक़्तिदार में हूंदे चूंडूं छो न यादि आयूं, जॾहिं त मकानी चूंडूं 2020 में थियणियूं हुयूं। इमरान ख़ान छो 2 सालनि ताईं भॼंदो रहियो। राणा सनाउल्लाह जो चवणु आहे त मईशत ते सियासत, इलेक्शन कमीशन ऐं क़ौमी मुफ़ाद ते सियासत कई पई वञे। हिकु भेरो ॿीहर अवां खे आगाह कयूं पिया। अहम ख़बर आहे इस्लामाबाद में मकानी चूंडूं कानून मौजिब थींदियूं। घरू वज़ीर राणा सनाउल्लाह जो चवणु आहे त इमरान ख़ान खे इक़्तिदार में हूंदे चूंडूं छो न यादि आयूं, जॾहिं त मकानी चूंडूं 2020 में थियणियूं हुयूं। इमरान ख़ान छो 2 सालनि ताईं भॼंदो रहियो। वफ़ाक़ी घरू वज़ीर राणा सनाउल्लाह इहो बयानु ॾिनो आहे त मईशत ते सियासत, इलेक्शन कमीशन ऐं क़ौमी मुफ़ाद ते सियासत कई पई वञे। तफ़सील मालूम कंदासीं। इस्लामाबाद मां आवाज़ जो ब्यूरो चीफ कुर्बान बलोच असां सां लाइन ते मौजूदु आहे। जी कुर्बान बलोच, वधीक छा तफ़सील आहिनि, आगाह कजो। जी बिल्कुल, घरू मामलो और वफ़ाक़ी वज़ीर राणा सनाउल्लाह तहरीक इंसाफ जे चेयरमैन में अॻूणे वज़ीर आज़म इमरान ख़ान खे हिकु दफ़ो ॿीहर तनक़ीद जो निशानो बनायो आहे ऐं चए थो त हू जाली आहे ऐं जाली पीर आहे जेको मुल्क जे मफ़ादात सां खेॾे रहियो आहे। हुन चयो त हुनजी जेका प्रोपेगेंडा आहे उहा रद्द थी चुकी आहे। हू मईशत ऐं सियासत खां पोइ हाणे क़ौमी मफ़ादनि सां खेॾे पियो। हू मकानी चूंडुनि जे हवाले सां जेके बि प्रोपेगेंडा करे पियो, उहा हुनजी प्रोपेगेंडा ई आहे। छो त हुनजे दौर हुकूमत में 2 साल जी दौर में जेके मकानी चूंडूं न थियूं, हाणे हुनखे मकानी चूंडूं छो यादि आयूं आहिनि। हे चए थो त हीउ मुकमल तौर ते फ़राड माण्हू आहे, जंहिंजे करे क़ौमी मफ़ादनि खे मुस्तक़िल नुक़सानु पहुचे पियो ऐं इन खे असां संदसि मौक़ो खे इन बुनियादनि ते रद्द कयूं था। जी ठीकु आहे, वॾी महिरबानी कुर्बान बलोच अपडेट करण लाइ।